नाथ बड़े जगदीश। बेड़ी भवजल बीच में गुरु तारे बिसवा बीस। गुरु र गोविंद दोनों खड़े, अरे किनके लागूं पांव। बलिहारी गुरुदेव ने गोविंद दियो मिला। सतगुरु जिनका नाम है, जिनका घट के भीतर धाम है, ऐसे दीन दयाल को मेरा कोटि कोटि प्रणाम है। देवन के गुरुदेव हो आप बड़े जगदीश, बेड़ी भवजल बीच में गुरु तारे बिसवा बीस। गुरु गोविंद दोनों खड़े, किनके लागूं पांव, बलिहारी गुरुदेव ने तो गोविंद दियो मिलाय। गुरु री कृपा हूं गोविंद रा दर्शन होया करे। गुरु री कृपा होवे जद गोविंद रा दर्शन होवे। और गुरु री महिमा है जिकी सत्संग रे मायने संत महापुरुषां बताई है कि आ सत्संग पहले भी ही बड़ी, आज भी बड़ी है और आगे भी बड़ी रेवला। सत्संग बड़ी संसार में कोई बड़ भागी लख पावे। जोधपुर दरबार राजा मानसिंह जी बड़ा अच्छा कवि होया। गुरु महिमा री बाणी रे मायने फरमावे और कहवे, हरि मन कर मनवा रे। वाह अवतार जी। हे पिलायो रे। हरि मन कर मनवा रे पिलायो रे। यो, यो, हे दयालु रे माने हरि रस पायो रे। मन कर मनवा रे दाता, हरे कर मनवा रे गुरुवर, हरे कर मनवा रे। पिलायो जिनो भाई रे। मन कर मनवा रे, दयालु। सब जग झूठो है। अरे कुटुम कबीलो मारो सब जग झूठो रे। अने सतगुरु दाता, अरे धिन गुरु साचो समझायो रे, दयालु रे माने हरि रस पाचो रे। माने करम निवार गुरुवर, अरे करम निवार, इतना माने करम निवार, दयालु रे माने हरि रस पाचो रे। सतगुरु रे माने प्रेम प्यालो पाजो। अरे आहूं नहीं जाऊं जग में, जन्मूं न मरूं मैं। अरे आहूं कोनी जाऊं जग में, जन्मूं न मरूं मैं। अने अमरापुर रो रे दाता, अरे अमरापुर रो मारगियो, हे बतायो रे। अने अमरापुर रो मारगियो, हे बतायो रे, दयालु रे माने हरि रस पाजो रे। माने करम निवार दाता, यदि करम निवार, ये पिलायो रे। ये दयालु रे माने हरि रस पाजो रे। सतगुरा माने प्रेम प्यालो पाजो रे। अरे 68 तीरथ मारे गुरांसा रे सरीखे ओ। अरे 68 तीरथ मारे गुरांसा रे सरीखे ओ। मैं तो गीता गंगा जाम जामण नहायो रे। मैं तो गीता गंगा जाम जामण नहायो रे। दयालु रे माने हरि रस पाजो रे। सतगुरु रे माने प्रेम प्यालो पाजो रे। अरे देवनाथ गुरु सामरथ मिलिया। अरे देवनाथ गुरु सामरथ मिलिया रे। ए तो राजा रे मान जस गायो रे। ए तो राजा रे मान जस गायो रे। हे दयालु रे माने हरि रस पाजो रे। मन कर मन मार पिला। पायो रे, सतगुरु रे म्हाने प्रेम प्यालो पायो रे। सगळा बड़े भाव सूं जयकार लगाए, बोले सतगुरुदेव भगवान की, अपने अपने इष्ट गुरुदेव की जय हो, जय हो। कर मनवार पिलायो गुरुसा म्हाने प्रेम प्यालो पायो। अरे, अरे। गुरु महाराज री, भगवान दीनबंधु दीनानाथ री कृपा हुवे नी। अच्छा। जद इण सत्संग रे मायने, अरे। इण सत री जाजम रे ऊपर, वाह, विराजमान हो जाए। अच्छा। बड़ा भाग आला हो जाए। भाग बिना मिलता नहीं शुद्ध वस्तु का भोग। अरे, अरे। दाख फळे बैसाख में, होए काग गळ रोग। नीम री निंबोली पाके नी। अच्छा। जिते कागले रे गळगंठिया हो जावे गळे रे मायने। जय हो, खावण वाली तो मन में ही रहे, बैठो देखे गुटर गुटर। हाँ, बैठो गुटर गुटर देखो भलाई। हाँ। बाकी खाई सको। अरे, अरे। अपर माथे भगवान की कृपा है विशेष। ठाकुर जी महाराज जी, परमपिता परमेश्वर भगवान री असीम कृपा, आपां सत्संग रे मायने सत री जाजम रे ऊपर बैठा हां। जय हो। और सबूं बड़ी है जो संसार रे मायने तारजी सत्संगी है। हाँ। और संत समागम हरि कथा और तुलसी दुर्लभ दोय। तुलसीदास जी महाराज कह्यो, ए चीजां है नी जिकी बहुत दुर्लभ है। हाँ। संतां रो समागम है, सत्संग है, हरि कीर्तन है, भगवान री चर्चा है। अरे, अरे। जय हो, मोड़ा घणा पधारो नी। आ भगवान री कृपा हुवे नी, हाँ। जद ही कोई बातां हुवे। जय हो। संत समागम हरि कथा और तुलसी दुर्लभ दोय। दोय। सुत द्वारा गृह लक्ष्मी तो घर पापियां के ही होय। होय। ए पापियां रे घरे लाद दी। हाँ। बाकी सत्संग और भगवान रो कीर्तन कोई भगवान रो बड़ो ही भक्त होवे जिको रे घरे। आपां तो भगवान रा भक्त हां। अरे। और आपां रे घरे साल भर में जागण है, सत्संग है, जो भी है, भगवान रे प्रति जरूर कीर्तन हुवे। हाँ। आपां भाग आला हां, अपने आप में आपां बहुत बड़ा। जको आपां ने भगवान मनुष्य जीवन दियो, नर देह और नारायण एक चीज है। हाँ। जो बोलता पुरुष है वही भगवान है, वाह, और जो भगवान है वही बोलता पुरुष है। राम मांय रहे नी जिते ठीक रहे। कई बडेरा आदमी कहवता नी कि थारो राम निसर गयो रे भाईड़ा। वाह। राम निसरे पछे कीं को है नी। हाँ। हाँ। कुटुंब कबीलो सब जग झूठो। अरे, अरे। और सतगुरु साचो समझायो। समझायो रे गुरुसा म्हाने कर मनवार प्रेम प्यालो पायो, पायो। माँ बाप त्रिया सुत भृंगी रे है सब स्वार्थ के संगी। संगी, ए सब स्वार्थ रा है। हाँ। सास वे जिते आस राखे, सास बू जावे नी। जय हो। जण घड़ी दिन बूढ़ो बडेरो जातो रहे, जण बूढ़ा और बडेरा और गांव वाला और पड़ोसी भाई बंधु राई के बड़ा फुर्ती राखो कने दिन बदे। हाँ, पक्का फुर्ती राखो भाई। तो बेटा बापो 70 वर्ष घर रह्यो, रात रात खटे कोनी, पण को खटे नी क्या? हाँ। के बीरो सास निकल गयो और आपां री आस मिटगी। मिटगी। सास थकां सब आस करे, सास गयो के काढो काढो, धरती को धन कमाई लियो, पण नीचे ले सनाती में बांधे काठो। वाह। आड़ोस पड़ोस बुलाई लिया, कोई ना केवे नर होतो ठाडो, ठेठ मसाण पहुंचा देवे, रह जावे जान चलियो जावे लाडो। लाडो। सास वे जिते आस है भाई। हाँ। कुटुंब कबीलो सब जग झूठो, म्हाने सतगुरु यूं साचो समझायो। समझायो रे गुरुसा म्हाने कर मनवार प्रेम प्यालो पायो, पायो। पायो रे। फिर केवे, आऊं नहीं जाऊं जग में, जन्मूं ना मरूं। अरे, अरे। अर म्हाने अमरापुर रो मार्ग बतायो गुरुजी। गुरुजी, सत्संग रे मायने आर आदमी बैठे तो बिल जरूर बीरो भगवान नु कनेक्शन होवे, आत्मा सो परमात्मा। आत्मा रो कनेक्शन परमात्मा होवे, वो एक वो सत्संगी है। जय हो। और अठे हूं जन्म मरण हूं रहित होया करे, नहीं तो जन्म गया तो मरना बाकी है। और मर गया तो जन्मना बाकी है। और मर गया तो जन्मना बाकी है। 84 लाख रो मामलो है। हाँ, कम कोनी है, गेड़ खासो है। हाँ। हाँ। अमरापुर रो मार्ग बतायो रे गुरुसा म्हाने कर मनवार प्रेम प्यालो पायो, पायो। पायो रे। 68 तीर्थ म्हारे गुरुसा रे शरणे। वाह। 68 तीर्थ किसा होया करे? सबूं पहली गुरु हुवे माता पिता। जय हो। जीवन रे मायने इंसान रा सर्वप्रथम गुरु होया करे। हाँ, माता पिता। माता पिता। घर में तीर्थ माता पिता, हर बार पर उपकार है। हाँ। और जिस घर में माता पिता की सेवा है, अरे, अरे। बी घर रे मायने 68 तीर्थां जैड़ो धाम है। वाह। और बी घर रे मायने 33 कोटि रा देवी देवता और भगवान विराजमान हुवे, अरे। जठे माता पिता री सेवा हुवे। हाँ। और माँ बाप माचा रे मायने पड़िया रेवे। अरे आप जाप रो हरिद्वार हर हर गंगे करे, हर हर गंगे के बाद तो पड़े। हर हर भले किसे करो, कांई फर्क को पड़े। हाँ। कारण तन को धोया मगर मन को ना धोया तो फिर गंगा नहाने से क्या फायदा? अरे, अरे। कभी प्यासे को पानी पिलाए नहीं तो फिर अमृत पिलाने से क्या फायदा? क्या फायदा? तो के तन को धोया मगर मन को ना धोया। तन आदमी रो धोया कीं होवे नहीं। तन, हाँ, तो बारे ऊं तो भले ही कालो होवे तो चले। जय हो। मांय ऊं कालो होवे तो चले कोनी। हाँ। मेन तो मांयले ने, मन मांयले ने धोवणो है रे। हाँ, मन री ऐबां काढणी है। जरूर। मांय ऊं ऐबां भरोड़ो होवे। हाँ। और बारे देखो धोळो फट बुगलो ज्यों रेवे। जय हो, ई संतां री तो कांई बात करणी। वाह वाह, आंरो तो कांई कहणो। अरे, अरे। बेड़ो को करणो है भाई आपां ने। हाँ। आपणे मन मांयले ने धोणो है। वाह। और मन मांयले ने उजळो करणो है सर। करणो है तार जी। और षट तीरथ म्हारे गुरासा रे शरणे में, गीता गंगा ज्ञान न्हावण आयो रे। न्हायो रे। कितनी चीजां मिली? गीता गंगा ज्ञान न्हावण। हाँ। ए सब तीर्थ है जिका माता पिता रे चरणां रे मांयने जय हो। प्राप्त होवे। गीता गंगा ज्ञान न्हावण न्हायो रे, गुरासा म्हाने कर मनवार प्रेम प्यालो पायो, पायो। पायो रे। देवनाथ गुरु सामरथ मिलिया, राजा मान जस यूं गायो रे। गायो रे, गुरासा म्हाने कर मनवार प्रेम प्यालो पायो रे। पायो रे। बोलिए भगत और भगवान की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो।